એટલે 40 વર્ષથી આમ કેટલા આમ તમે तेरा दीदार काफी है, जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है, क्यों भटकूं गैरों के दर पर, ए दातार तेरा भटकूं गैरों के दर पर, तेरा दरबार काफी है, तेरा दीदार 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 काफी है, जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है, जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है। ઘણી વખત આપણને બધી ચિંતા થાય, આગળની પાછળની ઉપરની નીચેની ઘરની બહારની બધી ચિંતા થાય, પણ આ જ ગીતમાં એક શબ્દ છે સરસ મજાનો, लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, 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 क्यों भटकूं गैरों के दर पर, तेरा दीदार काफी है, क्यों भटकूं गैरों के दरबार, तेरा दीदार काफी है। दिव्यांबरं नानारत्नविभूषितं मौदाण्डितं चन्दनं जातिचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हत्कल्पितं गृहतमं सौवर्ण नवरत्न खंड रचितं पात्रं धृतं पायसं भक्ष्मं पंचविधि प्रयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कपूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्र चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभैर्मृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणति स्तुतिर्बहुविधा हो तत्समस्तं मम
સંકલ્પેન સમર્પિतं તવિભો પૂજા ગૃહાણા પ્રભો આત્મા ત્વં ગિરિજામતિ સહચરા પ્રાણા શરીરમ ગૃહમ પૂજા તે વિષયોપભોગ રચના નિંદ્રા સમાધિ સ્થિતિ સંચાર પ્રદયો પ્રદક્ષિણ વિધિ સ્ત્રોત્રાણિ સર્વો ગિરો યત્કર્મ કરોતિ તદખિલમ શંભુ તવારાધનમ કર્ણજં તવ વાક્યાજમ કર્ણજમ વા શણનેન જમ વામા અનશમ વા પરાધમ વેતમ વેત વજય મહાદેવ શંભુ ઓમ તસ્મૈ દેવે ઓમ ત્રંબકમ યજામહે સુગંધિમ પુષ્ટિમ વર્ધનમ ઉર્વારુકમિવ બંદના